बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। पुरअमन राहें चैनल के साथ थारा भाई अली हसन मीर। आज की वीडियो का टाइटल है अम्बिया अलैहिस्सलाम के वाक़यात तै सब्र की ताकत हासिल करना। सब्र एक ऐसी बुनियादी खूबी है जो इंसान नै मुश्किलात और चैलेंजेस का सामना करण में मदद देवा। इस्लामी तालीमात में सब्र पर बहुत ज़्यादा रोशनी डाली गई है और इसको बहुत ज़्यादा उजागर करया गया। खसूसन अम्बिया अलैहिस्सलाम की ज़िंदगियां में जड़ा उन्नै मुख्तलिफ आजमाइशां के दौरान सख्त सब्र का मुजाहरा करा। इस मजमून में हम अम्बिया अलैहिस्सलाम की ज़िंदगियां तै सब्र के इसबाक नै समझण की कोशिश करेंगे। नंबर 1, हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम का सब्र। हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम, अल्लाह की तरफ तै बहुत बड़ी आजमाइश का उन्नै सामना करना पड़ा। उन्नै अपनी सेहत, माल और ख़ानदान सब कुछ खो दिया, लेकिन उन्नै अल्लाह की राह में सब्र का मुजाहरा करा। उनके सब्र नै म्हारे तै यो दर्स दिया कि मुश्किलात में अल्लाह पर भरोसा रखना चाहिए। हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम नै अपनी मुश्किलात में अल्लाह ताला की रहमत का इंतज़ार करया और कदे भी शिकवा नहीं करया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम का सब्र। हज़रत मूसा अलैहिस्सलाम नै फिरौन के जुल्म सितम बर्दाश्त करे, लेकिन वो हर बार अल्लाह की मदद का यकीन रखते रहे। उनकी ज़िंदगी नै म्हारे तै यो सबक दिया कि जालमां के सामने साबित कदम रहना चाहिए, हक के राह में सब्र करना चाहिए और कदे भी हक तै पीछे नहीं हटना चाहिए। हज़रत नूह अलैहिस्सलाम का सब्र। हज़रत नूह अलैहिस्सलाम नै अपनी कौम तै कई सौ साल तक अल्लाह की तरफ दावत दी, जबकि उनकी कौम नै उनका मजाक उड़ाया और उन्नै उन तै नापसंद करया। उनकी वाक़े में हमनै यो सबक मिला है कि सब्र के साथ दीन की दावत देना और सख्त हालात का उन्नै सामना करना पड़ा। उन्नै सब्र का दामन नहीं छोड़या और अल्लाह ताला नै उन तै बुलंद मकाम अता फरमाया। और उनका वाक़या हमनै बतावा है कि खुद पर यकीन रखना चाहिए, मुश्किलात के बावजूद अपनी ताकत नै, अपनी तवानाइयां नै और अल्लाह की मदद पर यकीन रखना चाहिए। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सब्र। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नै मक्के के काफरां के जुल्म सितम के खिलाफ बहुत सब्र का अजीम मुजाहरा करा। उनके मिशन में बहुत सारी मुश्किलात आई, लेकिन उन्नै कदे भी हार नहीं मानी। उनका सब्र हमनै यो दर्स देवा कि आखिर तक कोशिश करते रहना चाहिए। अल्लाह की राह में जद्दोजहद करण में कदे भी थकन महसूस नहीं करनी चाहिए। अम्बिया अलैहिस्सलाम की ज़िंदगियां तै हमनै सब्र के बहुत से सबक हासिल हुआ। हमनै यो समझण की ज़रूरत है कि मुश्किलात ज़िंदगी का हिस्सा हैं, उनका सामना करण के लिए सब्र की ताकत तै अपनाना होगा। सब्र हमनै सिर्फ मुश्किलात में ही मदद नहीं देता, बल्कि हमारी रूहानी तरक्की का भी ज़रिया है। अगर हम नबी अलैहिस्सलाम की मिसालां नै मद्देनज़र रखेंगे, इंशाअल्लाह सब्र की ताकत हासिल कर लेंगे। पुरअमन राहें यूट्यूब चैनल नै सब्सक्राइब कर लो, घंटी का बटन दबा लो, जिस तरह इस तरह की वीडियो आपनै मिलती रहवां। वीडियो लाइक करो, दोस्तां के साथ शेयर करो और कमेंट ज़रूर करो कि हमनै रहनुमाई मिला। अपने भाई अली हसन मीर नै इजाज़त दो, मिलेंगे इंशाअल्लाह दूसरी वीडियो में। अल्लाह हाफिज़।